देखे चाहता ने गुस्सा हमार हो। छोड़ी अभिल सैया न भइनी तैयार हो, चले के बात आवे माई दरबार हो। हम बानी तैयारी पेनी लाल साड़ी, टाइम गवाई जनी बात में। सुनो चल समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। चल समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। हम घर छोड़ के चल जाए। ए पगल सुना अब बहुत हो गई। और साल के बारे मनौती मान जाइए सैया जी। तो हमारे सुना ना ए पगल सुना सुनो ये धनी तोहे ले चलब हम हो, यानी तू हो खा अब परेशान। जहाँ तू कहबू दर्शन कराइबू, माई के धैले रह तू ध्यान। माई बहनी भोली भर दिहे झोली, भक्ति भरल मुलाकात में। चल समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। चल समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। समय मैया अब के दर्शन के मानव चली न राउर बहाना जी। हमार बात सुना न का कहतनी खाके कसम में कहीं बाप न डालब, मनवा में धर अपन तू धीर। कहीं समय मैया से झूठ बोलब, उन्हीं के बात दी होल शरीर। गोलियां निकाली चली हाली हाली, गोलू चितरंगद के साथ में। चल समय मैया के दर्शन करा दी जवन बाड़ी खलीलाबाद में। अरे ए पगली चल दर्शन करा दी माई बाड़ी खलीलाबाद